एक साल होगे टूरा ला एक झन टूरी ला पटावत, तभो ले पटे के नाम नहीं लेवत हे। का करंव, कैसे करंव कहिके टूरा के गम नहीं, ओखर फूटे किस्मत जेकर डौकी हम नहीं। तो जय जोहार संगवारी हो, हमन जावत हन घूमे बर, अउ घूमे बर कहाँ जात हन ओला बतावत हन। तो आज हवय तुरतुरिया के भी मेला अउ छेरछेरा के दिन भी हे। तो छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई, आप सब ला बहुत बहुत शुभकामनाएं। तो हमन जात हन मेला अमेठी घाट के। तो आगे हमर अउ संगवारी हे, दो ठो बाइक म हवन हमन ह, अउ दोनों एक साथ संघरबो। अभी ये दे देख सकथव, आगे पीछे हमन जावत हन। तो घूमबो मेला, अउ काय मेला के नज़ारा भी दिखाबो आप मन ला। तो बने रहा हमर साथ, अउ आगे दिखाबो आप मन ला। अउ मोर दोस्त मन भी हे, संगी संगवारी, हमन सब झन जात हन। अउ ये हरा राइडर भूई भूई गाड़ी चलाने वाला। अउ संगवारी, मोर आवाज़ काय थोड़ा बैठ गए हे, गला सर्दी खांसी हवय, मोला पकड़ ले हे। हमन फाइनल पहुँच गए अमेठी बस्ती के। तो संगवारी, बता भी देथन, छेरछेरा के दिन यहाँ भी मेला होथे अमेठी घाट म, तुरतुरिया म भी मेला होथे। अउ तुरतुरिया बहुत भीड़ थे, ओकर सेती आदमी मन जाए कस नइ करय, तो इही पास म मेला देख लेथे। तो हमन पहुँच चुके हन, ये दे बस्ती अंदर जावत हन। बस्ती अंदर ले आए हन हमन, तो काहे लेट दिखावव आप मन ला मेला के। अउ ये हरय अमेठी के चौगड्डा, अमेठी गांव के चौगड्डा है। यहाँ तो मैं कई बार ऐसे घूमे बर जाते रहिथंव मैं ह। तो अभी आप मन ला दिखात हन अउ अंदर के काहे सीन कवर करबो। हमन जात हन धीरे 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 धीरे, अउ आगू म हवय हमर अउ संगवारी मन ह, देखत हव दे। तो अउ दिखाबो काय काय हे, कति ल जाबो, कति काय करबो, तेला सब ला दिखाबो आप मन ला, बने रहा हमर साथ। देख सकत हो, ये पहली मोर पुराना अड्डा रहिस हे, तो बदल चुके हे, अभी नया नया बना चुके हे ला। लोग आ चुका है यहाँ पास अमेठी का मेला। अभी दोस्तों लोग अभी गाड़ी पार्किंग कर रहा है। गाड़ी पार्किंग वाला है। यस, आप लोग देख सकते हो। आप लोग देख सकते हो भाई। यहाँ मेला इधर देखो। आप कुछ बोलना चाहते हो भाई? हाँ, हम लोग पहुँच गए हैं दोस्त, तो अभी मेला, अब गाड़ी पार्किंग हो रहा है, उसके बाद यहाँ मेला देखो, यहाँ हो रहा ये भाई से पूछते हैं, क्या आपको मजा आ रहा है भाई? ये हमारे दोस्त मजा है। अजय वर्मा जी, अजय वर्मा है हमारे साथ। और मेरा नाम, मेरा नाम ये देखो भाई, ये हमारा भाई है छोटा सा। और ये लालू यादव जी हमारे साथ भी है। ये हमारा सबसे बड़ा भाई है। यादव हमारा दोस्त बचपन का। तो हमन गाड़ी पार्किंग करके सीधा गए हन। पहली तो हमर पड़ोसी करा मिले हन, जो कि कपड़ा दुकान लगाए हवय अमेठी के मेला म। पहली ओकरे से मिले हन, फिर अउ चलेबो आगू, अउ दिखाबो का है मेला मड़ई के। वो संगवारी हो, हमन जात हन राउत नाचा कोती, जो परी डांस भी होथे, ओला दिखाबो आप मन ला, काय काय नाचा हे राउत नाचा म, तेला दिखाबो। तो हमन जात हन रेलगाड़ी के छुक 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 डिब्बा बने हन एक ठो रेलगाड़ी के, लाइन मार से जात हन, काहे हमन ला एती तेती मत मन करके सब देखत हन। ओदे मोला खांसी आ गई थोड़ा से। परी डांस। परी डांस। वाह, देखना अभी परी डांस दिखाएंगे तेरे को। कहीं जुल्फ का बादल ओहो, कहीं चल आहा, कहीं होठ गुलाबी ओहो, आँख में जादू ओहो, कहीं जिस्म की खुशबू। लड़की जो सबसे अलग है, हसीनाएं हैं। अब वो देख सकत हो, राउत नाचा जगह भी आगे, अउ पोठ नाचत हवय, तो चला देखा।